जगदंबे, तू वळवळती का कुवारी? गोपाल कृष्ण भगवान की जय। विला? हा महाराज। संत कच, जाग्या जाग्याची महिमा। गोकुळ उजाड रे रामा, के लागो। जागे जागेर महिमा छ। अलग अलग छ। हा वा। कत कत काई भानगड आव जाय। हा, काई गॅरंटी छे महाराज? कोनी का? हा वा। अब गम्मत अस। हा। देवाळ घणे हुशार छ। हा, हुशार छ। सेज वाते भजन्यान मालम रच असो रेनी। हा वने। पुरी वाते भजन करीन आवच असे मायरो रेनी। रेनी, वो कागदेन हात मत लगाड, वो पा अंगार बांध मेलेच लोक। असोच काय? हा, हात मत लगा, पर दशक। हा? हा। हरो डबो छान छ, गुलाबी डबो छान छ। हरो डबो छान छ, गुलाबी डबो छान छ। छोरी तोन मारो वीरा कुणसो पसंद छ? हरो डबो छान छ, गुलाबी डबो छान छ। गुलाबी डबो छान छ। छोरी तोन मारो वीरा कुणसो पसंद छ? ए छोरी तोन मारो वीरा कुणसो पसंद छ? हो, हो, हो। हरो डबो छान छ, गुलाबी डबो छान छ। ए हरो डबो छान छ, गुलाबी डबो छान छ। ए छोरी तोन मारो वीरा कुणसो पसंद छ? हा। मालक जर रे वेतो तो तीन बाल बच्चा। हा। काय गो? बाई की नी? काय की? तीन बाल बच्चा हुए। हुए। हा। हा वा। कवडा गम्मत छ रे। कसोस महाराज? अब नवलेरी येतडून ला आणि वेतडून आत कोंड दिने। हा। आणि नवलेरीन मायरेम रकाडे तो बाल बच्चा हेजाच काय भाऊ? हुडरे पर तू। हाव नी, हानू कधी काय? हा, हा। कवडा मोठो घोळ घालन 200 रुपया बांध मेले तो सारी रात नचाय वासू। हाव नी। होच काई? हा, हुशार पब्लिक चाहते यार। हा? हा। हरो डबो छान छ, गुलाबी डबो छान छ। हरो डबो छान छ, गुलाबी डबो छान छ। छेनी नायकण तू तो ब्रह्मांडेरो चालका, जेर हातेमा फोडा हुए उतारो मालक। गम्मत असं मन विश्वेर मालक छू कच। हा वनी। केरकंती आई तू? केरकंती आई? वरून डिग्री ऐकूचू वाट पकडन। एकली कती आई? एवढी उमरगा सामून आई। मालक रे वरो मालक। र काय? जेन डावी भुजे माईती तयार किदो। किदो। जेन डावी भुजे माईती तयार किदो। वन नाम काई छ? हा। निस्ती हरी केतू कोनी आव। वा, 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 वा। हाव नी महाराज, भक्कमच अवघड विषय छ। भक्कम अवघड म्हणजे घणे हुशार छ। हाव नी। येपर तो दिशेप मार घणेलार नजर छ। हाव नी। हाव नी? हा। किम जावाळा छो। हा। सात छनी, साते माईर कुंवार कच कच। हा। कतरीच कुंवारी न कतरी वायावाळी। हाव नी। बाबू। हा। जेथे जेथे होती है धर्म की हानि, तब तब अवतार लेती है उमा भवानी, के लागो। जत जत धर्मेर हानी छ। हा, वत वत अवतार लच। पेच कत घाले छो। हा, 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 हा। बोलेर हाई वात छेनी। हा वा। सेवा भायान जत सात देवी। हा। भळन लाई। आई। भळन। आई। आई। हा। बराबर। आई का? हाव नी। एवढी याडी धर्मणी ना? हा। मालक रे। हाव नी। मालक। भीमा नायक रे नी। रे। हावा। बालबच्चा हेते काय? कोनी कच महाराज। हेते काय? कोनी। पण कशेर हुए? येन तो माटी बी छेनी। छेनी। एक तो बाई बी छेनी। वा, वा। जन्म कतेरो? हाव नी। वा, वा। 200 रुपया कशेन बांधे तो हमार परीक्षा लेवा। दो महाराजन जाय तो घरला। माटी बी छेनी। छेनी। हाय थुटका हातेमल। थुटका हातेमल। हाय थुटका दोन। माटी बी छेनी। छेनी। बाई बी छेनी। छेनी। छोरा कसेरो हो? हा, मेलेरो। हा वा। तम साती कुंवार सकरन हमेन दलकारन विचारे सरू। हा, हा। गणपती कसेरो? हा। पार्वती जीवत छ। हा वा। शिव जीवतोस। हा वा नी। पार्वती जीवत छ। शिव जीवत छ। बालबच्चा कसेरो? खिचडी। हा। आता तो छ। हा, गच्चप रो तू, हा। कशेरो? हा, मेलेरो। पछ कुंवार छ क वायावाळ कुण वळख? हाव नी महाराज। जगदंबे, तू वायावाळ छी का कुंवार छी? एन घेरो घालिये, तू वायावाळ छी रे गोरिया। जगदंबे, तू वायावाळ छी रे गोरिया। बाई केलाग, ऑटोमॅटिक केलाग, ओर गळे मंगळसूत्र आवगो। हा। आज कुकू लागो हायनु छेनी। कुछ पच। छेनी। कुछ महाराज। इला सो छोडलं। हा। जगदंबे तू, जगदंबे। मारनाकी, ए मारनाकी, दैतान लोई रोज पुरा। युद्ध तो करी जगदंबा घन घोरा। अवतारी तू जगदंबे तू। ओर गळे महाराज। हा। स्वतः हातेती घाली बोले, स्वतः हातेती। वा, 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 वा। हाव नी। जीभ कवडी फाड मेले, फोटो तोही देखते जाव रे। देख मेले जाने। वाचे ना तो वाचे ना। हाव नी। बळे तो वाचणो पर, पण कमीत कमी फोटो तरी देखो, फोटो पर। हा वा। बराबर। हा। जगदंबा। हा, तू वायावाळ छी कुंवार केलागो। कुकू लगाय। हा वा। जगदंबार गळेमा। हा। हा? हा। सौभाग्यवती छ। हा वा। वायावाळ छ महाराज। वायावाळ छ। हा वा। आणि गुड्याम जर दिटे। दिटे। तो कुंवार छ। फुटो दोई हाते, 10 तोलके हाते एवडी। अरे हावा। हा। पछे काई फुगट बांधेच, काई वाच मेलेच करन छनी। हा, हुशार छ। आपणेन एकत्रा हुशार छ देख रे छु, हुशार छ। वा, वा, वा। हा? हा, वा। जगदंबा कुंवार बी छ। हा। आणि वायावाळ बी छ। हा। शास्त्रेन लेन चाल रे, शास्त्रेन लेन। चाले। हा। एक येगी। वेगी। हा? हा। रेग्युलर छो। छो। हा? हाव नी। तम कनाई आरती वतारे छो? कोई तार। से देवीर नाम ले। हा, से देवीर नाम ले। कुणसी कुणसी देवी कतो? हा। तुम्हारा देखो तुम्हार तुम। ओन विचार। काय करेन पेचेम नाको छो? ओन विचार महाराज। येन पूछलं नी। तुळजापुरेन गोतो काई? गोतो। ओर नाम काई? तुळजा भवानी। ओर गळेम दिटो काई? हा नी। कना? को मन मालम छे, येन विचार। कोल्हापुरेन गेते काई? हाव नी। ओर नाम काई? हा, को। मन काई मालम महाराज? वंदून मालम बडा तम बकरा कन बेसो तो रे। हा, हा, हा। राईट छे। हा। ओर नाम लक्ष्मी। हा, हा। ओर गळेम दिटो काई? हाव नी। काई छे? को? मंगळसूत्र छे। हानु, कपाळेन? हा, को? हा? को? कुकू छे। हा, हा। आणि वो सौभाग्यवती छे। वा, वा, वा। तीन वेगी। वेगी। रेगीच लार चार। हा। हा? वा। ये तीन जणी वायावाळी छे। हा, वा। अब चारी माईती कुणसी कुंवारी छे देखा। हाव नी महाराज। कारण थोडा थोडा पर्याय तिले जावं लाग्याळो छे। हा। एवढी बाई केरी छे। हा। नामेती मनक्या। हा। मोठो वच। वचा। मनक्या। मोठो वचा। मोठो वच। हा वा। आणि मोठो वे सारू काई करणू लागत? हा वा। हाय देखेर छे। मोठो वे सारू? काई करणू लागत? वन धुंडेर छ, वन। धुंडे। हा। ओर सारू? हा। संतेर संगत चावच, संतेर संगत। चाहे। म छू संतेरे शेजार, तुळस तर हिरवीगार। आम्ही संतांचे शेजार, तुळस आहे हिरवीगार। आम्ही संतांच्या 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 शेजार, तुळस आहे हिरवीगार। तुळस आहे हिरवीगार, तुळस आहे हिरवीगार। तुळस आहे हिरवीगार। तुळस आहे हिरवीगार, तुळस आहे हिरवीगार। तुळस आहे अब तिथे चालू जेतुणी वाया वाळ छ। हाव नी। तिथे, हा, वायारी चालू जेतुणी वाया वाळ छ। छ। पछ आती एक छोरी कुंवार रेवाळ छ। हाव नी। कन कते लगू? कते लगू? मे मिना संपगो तो छोरी दवाळी लगू कुंवार छ। बापरे, भजन। आजर काई भजन छ, भजन छ महाराजी। हा, हाव नी। हा, हा, हा। आब वन भरतार छ। छ। आज वाया वाळ छ। छ। अन दवाळी हेगो तो ओर वाया लागस। वा, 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 वा। हाव एक छोरीच छ। कुणस? हा, छ नी। आम्ही संतांचे शेजार। हा, धन्य केळूबाई बाई न वेती देख ऋषी कन। जालिंदर दैत्या जेरो नाम कस भगवान। हा। जेन जालिंदर दैत्यार, हा, अस्तुरी काचा, बीर काचा। वा, वा, वा। हा? हाव नी। वो भी जगदंबार अवतार शिवला ध्यान करेन लेल। हा वा। हा? हा। करेन? हा। ऊ छोरी? हा। ऊ छोरी? काई छ? अब वाया वाळ छ आज। हा। आज ओर वाया वेगो छ। हा वा। वायाम छ। छ, छ। नांदरी छोरी। वा, वा, वा। अन मे मिनारे, हा। म्हणजे जून मिनार 1 तारखी कंती छोरी कुंवार बणे वाळ छ। वा, वा, वा। जको दवाळी लगू। हा वा। ऊ काई कुंवार छ न वन कु वाया लागच। वरो कु वाया? लागे। देखते देखते जावा अब विषय असो घालेच गडबडेरो। हाव नी। न एक तो सारांश, हा, न येन प्रमाण, वा। न वन विषयरो सारांश लाग। हा वा। कती आडदांडूर नाही, घुबरेरो न इडू दांडूर मेरो। हा वा। पटांगण देखन एक मुठ मारेरो काम तो करो। हाव नी। बराबर। कारण, हा। नामेर गरज छ, नामेर। हरी तारे बिना, प्रभु तारे बिना, तारे बिना छेनी आधार रे। तारे बिना। हरी तारे बिना, प्रभु तारे बिना, तारे बिना छेनी आधार रे। 3.5 हातेर बारी चरणाव। संसार सागर मा जान धोका खाव। संस्कार नितीन चव्हाण। ए भाऊ समती 51 रुपयारो पारितोषिक छ। ऊंचो नाचेपेक्षा स्टेजर हेट नाचे तो 51 मळे आज। बायलर चेतगोच काय पण तारो। कोनी का? हा। 51 रुपया होतो तो। हा। करण, हा। ओ भगवान, तारे बिगर केरी आधार छेनी। छेनी। मार 3.5 हातेर गाडी छ। हा बा। हा? हा। संसार सागरे उभी छ। हा, हा, हा। म्हणजे आधार केरो चावच, आधार तारो। प्रभु तारे बिना, हरी तारे बिना। तारे बिगर आधार छेनी। छेनी। हा? हा बा। चाटू तुटगो। हा, नाव फुटगी, नाव भुरे माई छ। म्हणजे? हा। पाळी। हा। एकदम नाव तुटेवाळ। तुटेवाळ। हा? हा बा। यमेर काळेर जबडा माई। हा। नाव घुसेवाळ छ। हा बा। पच वो जागे। हा। आपण का छा? हा। आपण का छा? काय का छा? तीन दाडेर बाद। हा। राखेप जान देखला छा। हा बा। वाळ मारन जर फुपलडाती वडगो हुये तो। हा बा। जमेनी। किरकोंडो धासगो हुये तो। जमेनी। एखादी गावडी कुंदन चली गी हुये तो। जमेनी। हाव नी, घर न डिगरे आहेस। हानूच घर समोर येणो आपण आपले। भिया हम आंध्राम गे एक बार भजनेन। आणि एक माटी स्टेजर आजूबाजू भाटा लेन फरो। मुट्ठी भाटा भर मेलो हानू। म को भिया तू भाटा लेन स्टेजर आजूबाजू का फरोची? तारतून भजन बोल के लागो गचप। मन दमच पडो कोनी। म को भिया फरोची तो का? ये महाराजन बलाय जन धुंडरोची के लागो। हाव। ए विला, हा। पच वोर बिगर आधार छेनी। छेनी। आधार? छेनी। छेनी। हा। येन बचार विया। वा, वा, वा। काळाची आवडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माये बाप। कोई छडायनी। वा, वा, वा। गण, गोत, पै, पामण, सगा, सेण कोई रे। हा वा। से सुखेर सोबती। सोबती छा। जते ताणी सुख छ, हा, हा, हा। वते ताणी कच काई गणेश भजन बोलतो तो बाई। हा वा। कुद कुदन बोल। बोला, बोला। कते ताणी की? हा, जते लगू सुख छ वते लाग। सुख छ वते लाग। हा वनी। हा? हा। आणि नूज भजन जना बोलतो तो आप काई रोग आवगो कोई। हा, हा। हा वनी। हा। बराबर छ। गरज छ काळ। हा। मनक्या, हा। जते ताणी, हा। भेसी दूध दच, दच। वते ताणी पेंड खरावच। हा वनी। आणि दूध पुरो नचोलच। हा वनी। जना ऊ पार्टी हेती चालच, जना वन एक दी पुळी नाकेर जाग एकच पुळी नाकच का? वा, वा। तो दुधेर जनावर जितुणी। हा वनी। कोनी का? बराबर। पण खरंच आहे का? हा वनी। पण मनक्यान कळेन जावच, हा। की आपल्यान करेर छ काई। काई करेर छ? हाय जीवडा मळेवाळो छे, तमेन मालम, सेन मालम। हा। साधू संत हाक मारन चले गे, आतेर एक दी दिंडी बंद पडगी। हा। केन केन हार गे। हार गे। हा? हा। नंगरा मुंडान सदा पिसारे कोनी, अतरा कटाळ गे होती। हा वनी। पण काई फरक पडो काई? कोनी महाराज। काई कोनी फरक पडो। हा, हा। फरक पडरोच कत? हा वनी। आज करिया, हा। तो लारेर पिढीन सुख मळेवाळो। मळेवाळो छ। कोनी का? हा वनी। घरे मारो एक छोरा शिकिय, हा। एक छोरा कर्मचारी हिय, हिय। तो पुरे घरेन सुख कना मळेवाळो। हा, हा, हा। 10 वर्षेन, 20 वर्षेन। वा, वा, वा। कारण एक कर्मचारी जर वेगो, हा, सारी। तो भाईरो, हा। किंवा स्वतःरो बेटा एक तरी कर्मचारी बणच घरे। वा, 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 वा। का बणच? हा, वा। संस्कार लागच। हा वनी। कारण लगन लागी चाय मनक्यान। वा, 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 वा। संगत लागी चाय। लागी चाय। कोनी का? हा वा। तमेन विचार करे गरज भाऊ, सेन हात जोडन केरो छु। हा। म तमे ती नानक्या छु, मार काई वतरा बुद्धी चालेनी कुनी। हा वा। पण बेट बेटान कमीत कमीत बापेन कळ जाई चाय विल्या। हा वा। म जास्त भजन कवी लेतो बेसाळो कोनी। हा, हा। बीडी पिवतू वणा स्वतः उठेरो न बीडी पियेरो। वा, वा, वा। पामणे बेसन कनाई केर छे बेटा। हाओ। बरा। हा। मारकेने डबी छे, चुले माईती एक लुडी ला, हा, हा। बीडी सळगान ला। बेटा आंगडी पहिले फूक मारच बीडीन, पच बादेम लान तोंड दच महाराज। कोनी विला? हा वा। सुरुवातीन काय वच कुचू। हा। दादार बापेर धाक र छोरान। हा वा। बीडी सळगा नाको तो बीडी, हा। ओला जावच। हा वा। कारण मन मालम छ म कनाई कनाई पी मेलो छु आंगड्या। हा। हा। हा वा। अनुभव रे सोय मार खायच काई, काई मत। हा, काई बोलीन महाराज। बीडी ओला जाच करेन उ काय करच? हा। अरे मनक्याम बेटो छु छोरा, अक्कल आय दो। हा वा। उ डोकरा कच, बाप कच छोरान। हा वा। अक्कल आय दो, कना शिकीस तू? हा वा। बीडी ओला सळगान लागत होतो, बीडी सळगाणो वेनी। वेनी। पछ उ धाकेर मारी काय करच? हा वा। चुले मारी बेबरो काढलच। हा वा। हा, हा। बारा आत बळ तुळ खिचच पुचू। हा हो नी। एक झुरका मारला ना डोकरा दच। दच। सव लागी कोनी? सव लागी। कोण लगायो? कोण लगायो? आपण। तम लगायो। हा वा। कोनी का? वा, वा, वा। मनक्या कन छ। हा वा। काचो बळेर छ। हा, काई बला बळेल छ। हाय तार तार कन छ। हा वा। पण हे शिक्षणेर गरज छ। हा वा। आ पियेवाळ कोई मार काका दादा म गोरमाटी छु। हा वा नी। मारे घरेम पिवच, तमार घरेम पिवच, कोई मार नातेवाईक पिते ये, तमार पिते वे। हा। कोई पीमेले वे, कोई न पीमेले वे। आता कोई पीनी महाराज। गचप। जरी पियेवाळ वियो। वियो। तर मार छो, म तमारो छु। हा वा। कमीत कमीत आपणे ती बारक्या जेन छ। हा वा। वंतोय तमार मुंडाग हात जोडू छु। हा वा। बेटा तान दारू ला करन को मत। वा वा, आता कोई पीनी महाराज, ओवडी दी चार मनक्या। जाओ। हा। तमार पदरेर तम पिसा ले जाओ, तम पिओ, वा वा। खाओ, आचे रो बा। हा। म कोनी केरो तम हरण टिंगल करो छु करन। का? हा, हा। तर आपण आपण वात, हा, दुसऱ्यान केर छेनी। छेनी। वोती संस्कार बाजून जावच, संस्कार घडच, हा। दुसरो पीवाळो घरेम उत्पन्न वच। हा वा। करण मार विनंती छ, हा। रात बरोबर कान काही फायदो छेनी। छेनी। समाजे पुरती जायरी वाते काही छ। हा वा। हाई शिकेर छ, हाई ज। शिकेर। ज्ञान बिना कुण तराय रे पामणो। ज्ञान बिना कुण तरी रे। ज्ञान बिना कुण तराय रे पामणो। ए हे। ज्ञान बिना कुण तराय रे। ज्ञान बिना कुण तराय रे पामणो। हा, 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 हा। ए ज्ञान बिना कुण तराय रे। एक वेतो वीरा देख बंजारा मा। चार चोर ताणी लायो वैरा जोडा मा। ए, अरे एकच हिरा गोरमाटीरो हे समाज काबाड कष्ट करा, पटल्या पांड्यार गुत्ताल तांडो छोड द। छोड द। न सलाप, हवा। न पत्तर, हवा। लोकूर पाचट। वा, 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 वा। पटल्यार खेते मायरो पाचट गोळा कर, भारा बांध। हवा। राने मायरो। हा। जेन होरका कच कोरी कोर। हवा। जेन पान काचा ढाकडार। हवा। हाव गाडी भरेन लाव, सीड ना करे। हा। उंदर हेट जपेनी। हवा नी। उंदरेन हेट पाळकोंडाम डर लागे जना उंदर फका माईन वाट काढ। वारे गबरू। ऊपर माई ठंडे गार पडे रे, उंदर सदा ताजार ताजार। हा, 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 हा। हाव नी। बराबर। अतरा वेलार हाई केन कळो? केन? एक बंजारार हिरान। हा, हा, हा। हा। हरित क्रांतीर पर लेतान। हा। हवा। काय मार समाजेम वेला छ? छ, छ, छ। काय मार समाज झुरच? हवा। अरे कत छ जना देव र? हवा। शेर। हा। राम र, महादेव र, काहीच कमत मातो खराब मत करू ल्या। हवा। साती देवी सदा र। र, र। पण कोई उठन की कोनी दी बाटी खाल गोरमाटीन करन। हाव नी महाराज। की? कोनी? अन मोठी कुणसीच कच कुंवार। आब काय करे, हाई केरे कोनी बाल बच्चाना। हवा। दिशा बांध मेले छो। हवा। बराबर। समाज का लढरो, समाज कत जारो? हवा। समाज, हा, आपण केरेचा बढरो। हा। काही केर खेत वग्गे। वा, वा, वा। साटान जान काही केर बर्बादी हेर टेम छ। वेगी। मलाळ उठेर टेम छ महाराज। हावनी। दारू पीन टेन्शन लेन फाशी लेन तयार छ लोक। हावनी। तरी कळरो कोनी समाजेन का वेरो छ। हावनी। मेमरी कना सदरी है। हा। हा? हा। ज्ञान चावच वन। हा। धन तो केळो मारे रे लाले। चार चोर ताणी लायो वरे बूटे मा। तम हम बेसन खरे रे। पामाडो। जता, जता। हा, हा। वा भाई वा। हो, हो। सामळेला वन कळो। गुत्ता करेवाळ। वा, वा, वा। पेणीर मुंडा आव जना अब ये टाइमेन। हा। हेट किचडेम कतरिया। हा वा। मार गोरमाटी कन ढोर र। र, र, र। मार गोरमाटीन जना हाई। हा। हा? काय रे? 2 नंतर थांबवा। हा वा। नांग। काय चोक बाप तार पेच काढ कळेन दारत म्हणा। तू घणम घणमत रे मार कनती बमका बिमका नाकीस। हा वा। जन मार गोरमाटीन। हा। ऑपरेशनेर परता न र। वा, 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 वा। 12-12, 13-13 बाल बच्चा र महाराज। हा वा। हो। हा वा। कोई रो रो, कोई चाल रो, केनी कपडा छ, केनी कपडा छेनी, केनी बूट छ तो केनी चप्पल छेनी। छेनी। केनी शर्ट छ तो केनी चड्डी छेनी। वा, वा, वा। असा अवस्था मार गोरमाटी समाजेर र। हा वा। अन हाई जाणन लेवाळो हरित क्रांतीरो प्रणेता। हा। जेन हरित क्रांतीरो जनक कचा। वा, वा, वा। अन वो म्हणजे हमारो कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब। नाईक साहेबेन कळी। हा वा। की मार गोरमाटी। हा। शेजर टांडो भळतो विये। वा, वा, वा। तो मर कन कन अवरोध करन कतो आप ढाकडार पान फूट पडे। हा वा। घर आव। हा। घर सुधो कर। हा वा। घर सुधो करा। आणि वो ढोर छेळी चरा चरान। हा। तमार तोई ओडी आगे तो हमेन हुस आवच। हावनी। ये आतेरे टांडेर नायकेन कारभारीन पेलो जान मान टांगेज न छोडणू कुछ। वा, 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 वा। तो बिचारो असी जाग पुला आवी। हावनी, रोट। हमार कन जर आबा आव जाय नी। हा वा। सोगन खान केरो छू, भुळी खानच मर जावो छू। हावनी महाराज। चार आडदडेम तमेन न नांदेडेन दवाखानेन ले जायो। हावा। तो मन केरो। असे वेताच महाराज। असे वेताच। हावा। कारण टेकडा छू। हावनी। हेट नवे की लढाई रे हमेन हतियारेर गरज छेनी। हावा। पाळकोंडा पण उभरे रो, दुसरी वात छेनी। हावनी। लढाई सारू हमेन धनुष्य बाण लागेनी। हा, भारताबाई आनगीच हमार तांडेन, वोन मालम छ। वोर नाम कसेन काढरो छी? कोनी, मालम छ केरो छू, वेता कसे छ। हावनी महाराज। आपण वो नाम का काढरो छी? पण काय गो? भारताबाई केत नव्हतं काय? तांडेवाळ लायच कसे? हावनी। बराबर। लायच बराबर। दुसरे तिसरे फेरेन कळतो कसेन लायच गो। हावनी। आबच काही कळेल महाराज, आबेशी तो बायलरेम धू चालूच। हा। खरं, काही मत काढतो। हा। कारण गरज कसेर छ समाजेन? हा। येर गरज, येर विषय करेर छ। हावा। कारण कोई अनाडी रेर छेनी। छेनी। गव्हर्नमेंट भी ओर माई हुशारी किदे। हावा। जना हमारो सुधाकरराव नाईक र। हा। कोनी का अमर भाऊ? हावनी। हा? हा। कना? कना? साक्षरता अभियानेर माई। वा, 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 वा। हमारी बुडी बुडी डोकरी, हा। हमार डोकरा, हावा। कोई अनपढ विये, हावा। वन एसटी पाटी वाचे जाणू, हावा। वन लके जाणू, हा। अतरा अतरा पुस्तक लालान घर मेले। हावनी। जना हमार डोकरी कुक? काय क? मार सासू। हा। दुसरेन कसेन कुम? हा, दुसरेन केनी मत केस। मन 12वी पास सकर मन छोरी दे मेले, मन जामेलो। जामेलो, जामेलो। जामेलो जन पच वोन सांजुळार टाइम है ना। हा। मार सासूर हाते पाटी। हावा। म केलागो, ई दातच पडे कोनती, छोरी कुण शिकवा, हा। ये जाम को। ओर हातेम पेन। हावा। अम्मा हासू, मार घरेवाळ कन बेटे नी। हा। तारे एवढा कवळेपणेम कु काई शिकेन की मग? हावा। हा? बराबर। हावनी, खरो केरो छ बा, म खोटो कोनी केरो। हा, साक्षरता। मार सासू शिकरी, मार सासू केरी क। हा, हा। म क्यो केन क। हा, हा। जमाई आमेलोच क। हा, हा। कुकडो लाव क। हा, हा। काटो क। मग मार घरेवाळ क, गच्च बेसनी। हा, हा। गच्च बेसनी। हा। मग झटको मत मारे, लकडीम फरक छ काई? हावा। तार डोकरी शिकरी छ ना? हा। लकडीम फरक छ। वा, वा। आणि हम शिके छ ना? हा, हा। काही छे कलो। तरी मार समाजेन कळो कोनी। कोनी। अंगुठा देर काई करत? हा, छेनी महाराज। आज, हा, फोन पे, गूगल पे चालरोच। चालू छ। हा। हावनी। आतेर पिसा मुंबईन चले जारे कोनी, दुबईन जारे, दुबईन। वा, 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 वा। दुबई में एक घटना है की। काय है? अति साणो कोनी, अति, म्हणजे तीन साणे रच। तीन साणे रच, बराबर। कुणस, कुणस? एक साणो, हा। एक दोड साणो, हा। आणि एक अति साणो। तीन साणे। हावनी। अब तीन साणे वात कस वेगी? कस वेगी? गर्मी घण वेरी केलागो। हावनी। एक काय कच साणो? काय कच? गर्मी घण वेरी केलागो। हावा। आणि गर्मी सारू काय कर्या? हा। जना दोड साणो काय कच? हा। अबे जाय दे बे, निसर्गेर भरोसे कसेन बेटेचो। हावनी। कृत्रिम पाणी पडा केलागो। कुण केलागो? दोड साणो। दोड साणो केलागो। जना एक अति साणो काय कच? हा, हा। हे दोन्ही ही जुई। ही केलागो। दुबईम ले जाताणी उ थंडी हवारो मारे प्रेशर। हावा। वत बारक्या सो ढग वियो। वियो, वियो। जना उ साणो काय कच नी रे? हा, हा। ढग हेरो छनी। हावा। दोड साणो काय कचू? हा, हा। हे तर मर। मर। ढग जे वियो तो काळो, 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 काळो किट। सेम तारे सरीको। हा। म्हणजे ढगेर वात करू तो। हावनी महाराज। वाळ जे छुटी, हा, हा, हा। सुई, हा, हा, हा। सुई। हा, हा, हा। हा, हा, हा। कोई कोरी धासरी, कोरी कोर धासरे, आणि उपरे सलापेर टोपन वडा, पुई, हा, हा, हा। पुई। हा। केरी कोटीर कार, केरी सोनेर कार। हावा। दुबई रे, अतरी भरी वाते करो जी। हा। दुबई जे इच। काई? गव्हर्नमेंट छ। हा। तो कुंडीर नाम काई सोनेर कार हेनगी उकबेन। मग महाराष्ट्र पलव लांडो कोणते, दुबई काय मालम म्हणून? महाराज, हा। दुबईम असो काळ घाले। वा, वा। भगवाने सोयी काई छेनी। छेनी। हा। ये जे आधुनिक वाते छ। हावा। करो। हा। सायंटिस्ट करो तर मानो मानरो कोनी केरो म। हा। पण आती जर दुबई नाही सायंटिस्ट किदे। हा, जमेनी महाराज। तो ये आपण घर तो छोड दो, असे तो काही घर चलगे। हावा। कोनी का? हा। बेघर, घरेर बेघर वेन चले गेच। हावा। कारण काळेर गरज छ, भगवाने सोय, तोन कोई छडाय नी, तोन कोई छडाय। हा। कारण, हा, वेळेर गरज छ, काळेर गरज। तोन कोई छडाय नी। नी, तोन कोई चढाय नी। हरी विना कुण तोन वाली रे पामणो। वा भाई वा। 3 मिनारी लागी ती झडी। गणगोत रोव रे हातारी गावडी। सांभळ, भगवाने सोई कुण छ? कृष्ण भगवान रे। हावा। गणगोत रोव रे। हा। पाणी पडरो। हावा। हा। हा। अन कृष्ण भगवानेरी गावडी। हा। हमरडा देरीच महाराज। देरी। झडीर माई। हावा। लवारा बरकारे छ। हावा। हा? हा। पण कुण छ पाव? कुण छ? वाली। हावा। हा? हा। हरी विना कुण तोन वाली रे? ए भाई। छेनी तबेला रे न कोटा। गावडी रे उतरे ना नानक्या सब बेटा। हा, फेर जुना दारो दारो रे। वा मेरे भाई वा वा। ए भाई। छेनी तबेला, रेन छेनी कोटा, कोटा। घर छेनी, हा बा। ढोरून आसरो छेनी, हा। हमरडा फोडरे जना कृष्ण भगवानेर, हा। दया आईच, दया आज। ए नगरीम देव छ। छ, छ। मनक्या एक नेक छ। वा, वा, वा। पण वळकेवाळो लागत, वळकेवाळो। लागे। पण झडी माईती बाल बच्चा बचावच कु? हा। आणि कुणशे कोटाम ले जावच, हा वा। कुणशे तबेलाम कोंडच, हा वा। आणि झडी माईती बाल बच्चा बचावच कु? How देखा, how जा। देखे। आणो लागो रा दयाळू तोन या।